दक़ाइक़ उबय्यिन अहमियतुल मजलिस फ़िल लुग़्अल अरबिया बादेन अना अज़कुर बिल लुग़्अ उर्दू व बिल लुग़्अ हिंदिया यानी हत्ता कुल्लकुम तफ़हमून यानी हाज़ल हदीस इमाम सादिक़ युबय्यिन मा हिया अहमियतुल मजलिस मजलिसुल अज़ा मा हिया अहमियतुल अज़ा यानी अज़ाउल हुसैन अहमियतुल मजलिस इमाम सादिक़ युबय्यिन मन जलस मजलिसन व युहयी फ़ीहि अम्रुना लम यमुत क़ल्बुन यौमुन तमूत फ़ीहिल क़ुलूब यानी अल्लज़ी अहया अज़ाउल हुसैन अहया मजालिसुल अज़ा फ़हुवा हई मफ़हूमुल हदीस अल्लज़ी लम युहयी मजलिसुल अज़ा फ़हुवा यौमुल क़यामा मय्यित व मजलिसुल अज़ा मा यहताज लुग़ा अल मुशारिका फ़हिया काफ़ी अल मुशारिका अल्लज़ी युशारिक फ़िल मजालिसिल अज़ा फ़हाज़ा यकफ़ी मुजर्रद सिमा हम अज्र व सवाब व अना उबय्यिन लकुम हाज़ल मजलिस नहनु मा नारिफ़ मिन वैन यजी शख्सियात नूरानी है व शख्सियात जिस्मानी है जिस्मन व रूहानियन बादुन्नास मा यारिफून अहमियतुल मजलिस लिमाज़ा नुक़ीम नहनु मजलिसुल अज़ा हल यहताज अबा अब्दिल्लाह ज़िक्रुना ला नहनु नहताज ज़िक्रुहु लेश नहनु नुहयी व नुबय्यिन अन्ना नहनु मवाली अहलिल बैत अल्लज़ी ला यहयी अम्रुहु ला युक़ीम मजलिसुल अज़ा फ़हुवा ला युस्बित अन्नहु मिन मवाली अहलिल बैत व अकू रिवायात अना उबय्यिन लकुम अल बैतुल्लज़ी उक़ीमा फ़ीहि मजलिसुल अज़ा अल बैतुल्लज़ी उक़ीमा फ़ीहि मजलिसुल अज़ा अफ़ज़ल मिन जन्नह मिन अराज़िल जन्नह व हदीस रसूल सुनो व हाय रिवाया मौजूद खमसत निसा तहज़ुर अल बैतुल्लज़ी अल मकानुल्लज़ी उक़ीमत फ़ीहि मजलिसुल अज़ा खम्स निसा हव्वा मरियम आसिया व खदीजा व फ़ातिमा बिन्त मोहम्मद सल्लल्लाहु अला मोहम्मद व आले मोहम्मद व अना असअलकुम मिन वैन है तिजी हदुल खमसत निसा على زارة سليمة حميد من الناصرية من وين تجي ما تجي ما تشارك ولا من وين تحضر من الجنة تجي وين تحضر هاي خمسة نساء المكان الذي أقيمت فيه مجلس الحسين لولا أفضل من جنة لم يحضرنا هذه النساء في المجالس الأذى फ़हाज़ा दलील हिया ततरुक फ़ातिमा खदीजा हव्वा मरियम आसिया सारा कुल्लो मिन जन्नह ततरुक जन्नह तिजी व तुशारिकना हिया युशारिकना हदुल हुन्ना युशारिकना फ़िल अज़ा फ़लिज़ालिक अफ़ज़ल मिनल जन्नह सल्लल्लाहु अला मोहम्मद व आले मोहम्मद बादेन अबा अब्दिल्लाह तला लिमाज़ा खरजा लिमाज़ा अक़ामा हाय सोरा हल अक़ामा हाय सोरा हुवा क़ामा ले अजलिल मसलहा ला ले अजलिल इंसानिया यज़ीद कान युहल्लिल व युहर्रिम यानी कान युहल्लिल हराम व युहर्रिम हलाल
वकान इंदहु जिवाज लोलम यकुम अबा अब्दुल्लाह مالك علي بن علي الأعمار वकान इंदो जिना शुरबुल खुम्र व कुल शी जायज़ फलिज़ालिक अबा अब्दुल्लाह अखज़ा सूरत अबी सूरत अखू व सूरत अबी व सूरतुल अंबिया मिन आदम इलल खातम सल्लु अला मोहम्मद व आले मोहम्मद زايد ماجد بن علي الناصرية व हाज़िहिल मजालिस फ़वाइदुल मजालिस الاستضافة फ़वाइदुल मजालिस सुनो हाज़ा फ़वाइद इज्तिमाइया कम जिनसियात नहनु नज्तमे फ़ीहे अखलाक फ़ीहे हुस्नुस सुलूक व तआमुल व फ़ीहे इंसानिया हाय युअल्लिमुना सीरत अंबिया व सीरत अहलिल बैत व हाज़ल मजलिस अहमुल नुक्ता हाज़ल मजलिस नहनु जालिसीन गाइदीन लम युमय्यिज़ फ़कीर वला गनी वला युमय्यिज़ सगीर वला कबीर व बक़ियतुल मजालिस युमय्यिज़ हाज़ा कबीर व हाज़ा सगीर हाज़ा गनी हाज़ा मिस्कीन हाज़ा फलान फ़क़त मजलिसुल अज़ा युअल्लिमुना तस्विया الحسين يا कुल्लुना वाहिद मा युमय्यिज़ बस युमय्यिज़ सुनो अज़ा हाज़ा मिन मवाली अहलिल बैत व हाज़ा यजमअना विलायत अली बिन अबी तालिब विलायत अहलिल बैत हुब्बुल हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम सल्लु अला मोहम्मद व आले मोहम्मद व हाज़ा अय्युहल इख्वा मा अक़दर उतीला अक्सर मिन हाज़ल कलाम अना इंदी इस्तिदाद फ़वाइदुल मजालिस अल मजलिस हाज़ल मजलिस युअब्बर अल जामिया कुल्लो इस्लोन जामिया फ़ीहे मुहंदिसीन फ़ीहे दकातिरा फ़ीहे उलूम कसीर व हाज़ल मजलिस युअल्लिमुना कुल शै हलाल व हराम लेकिन अहम मकसदुल हुसैन मकसदुल अंबिया व हदफुल हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम कैफ़ नहनु नारिफ على أهل وذوي الزائرة نحن نعرف على أهل وذوي الزائرة أحلام عيدان من آل هذا أستاذ كبير واحد الشيخ خذي الاستلام كان بالسوريا هو يقول كيف نفهم ونصل إلى الإمام ما نقدر على زار الاستثناء ما نقدر ولا نوصل إلى حقيقة الإمام وإلى كنه الإمام إلى معرفة الإمام نحن إذا نريد نعرف لازم لابد أن ندرس ونحقق ونطالع الأصحاب المنتجبين الإمام أصحاب الإمام المنتجبين المخلصين على نقطة الزائرة لازم نقرأ تاريخه زوير نعيم حوراء زوير تاريخهم إذا نقرأ وفهمنا أصحاب الأئمة أصحاب الإمام حسين وأصحاب الإمام علي نوصل إلى الإمام ونفهم حقيقة الإمام زاروا كرام من آل الإشقاق غير هذا ما عندنا لابد ندرس سيرة الأصحاب المخلصين المنتجبين بعد معرفة الأصحاب نوصل إلى الإمام نصل إلى الإمام ليس فقط يعني إنسان هذا رزق الحلال كسب رزق الحلال واحد يكسب رزق الحلال ويربي تحت ضوء السيرة تحت سيرة أهل البيت هذا هو هم ضروري يعني كيف نربي أجيالنا لازم نربي أجيالنا وندرسهم حتى يقومون ويدافعون عن الأعداء بواسطة العلم بواسطة العمل نحن نقدر ندافع هذا الإمام علمنا إمام أبا عبد الله الحسين وأصحابه صلوا على محمد وآل محمد أنا أترخص شوي بلغتنا هم بس 5 دقائق وأقرأ مصيبة لأنه ما عندي نعي حتى أنا بلغة عربية يعني